अब हमला तो खेते खार कोती नहीं मिले। खेत खार हा पोहे होता आबे ना। हाँ। का है, गर्मी में नहीं मिले, कैसे? बरसात कोती लम जाती भी राती कैसे पवाले नानी मेरा, अत्ता दिन नहीं पवाया। जय जोहार और जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के हमर एक नया ब्लॉग में। कैसे हो संगवारी हो, आप मन के काम बूता कैसे चलत हे, सब कमेंट करके जरूर बताओ जी। और ये देखो मोर बेटी ह का करत हे, रोटी बेलत हे, भांजा बेटू ह। बेल दे बेटी, बेल दे, बेल दे। अउ आटा नहीं है। अउ आटा नहीं है, हाँ। धुंधला धुंधला आवत हे रूम में। अब मितानी हव दे का करत हे भाई। रोटी। चपा खा बहिनी मैं रोटी। हाँ, रोटी अब अंधियार अंधियार आवत हे संगवारी हो, ऐसे देखाहूँ तो अच्छा है। ये देखो, अब अम्मा बैठे हे तिलाई, अब भजिया बनावत हे अम्मा ह। सोडा डाले हैं? सोडा नहीं डाला है, पेट बिगाड़थे। एक बार पापा घर है जाने, अम्मा कही, "डाले सोडा डाल दे," ऐसे कही, अब मोर कही डाले बर, त अम्मा, "हाँ, डाले।" अब भला अब देखो सब झन ला, देखो अब का का करत हे, पूरा दिखी संगवारी हो। गुलगुला जैसे ले। ओ, ज्यादा पंची हो जाथे नहीं। सुबह के अभी बजत होही 10 बजत हे संगवारी हो। अउ आज हमर मायके में लास्ट दिन हे, आज बस अउ रुकबो, 4 दिन हो गए यहाँ रहत हमन ला। अम्मा कहत हे रुका कहिके। अब हमर मितानिन चपकही रोटी। हमर बेटू बर ज्यादा अच्छा लगिस गा। ए दे भजिया खावा। कम से कम भजिया खावा कहत हे संगवारी हो। अब हमर बेटू भाविया ह इहाँ अपन नानी गाँव आके बहुत खुश हे, बहुत खेलत हे। हाँ। भजिया खा लो। हेलो, दे दे, दे दे भजिया। खावा, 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 मिर्ची है, मिर्ची। ले मिर्ची खा तो। मिर्ची काट के कहाँ डाले? मिर्ची नहीं डाले। नहीं डाले। चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहो। त संगवारी हो, देख सकत हो, भाविया बेटू हा कैसे ललचवावत हे आप मन ला। का खात हा बेटू? नम, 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 का खात हा? आलू भजिया। मने अभी ओकर मन हे, ऊ, ऊ करत हे। आओ, ए ले। करते। धरा बे, धरा बे। हाँ, देखा। देखा, देखा। देखा, का खात हे, देखा। ऊपर बेलत हे मितानिन हा रोटी। कालो तोर संगी। और ये देखो। वो जहाँ तक सहाँ सुना नहीं हो। वीडियो नहीं बनाए का? पूड़ी बन गे, भजिया बन गे। एती पूड़ी निकालत हे। कौन है? सुनीता कहत हे। हाँ, नहीं डाले हैं त कहत रहिस हे। हाँ, हाँ। पब्लिक करना मन ला। का डाले? रहने दे अभी। रो के बता दे पापा ला। हाँ, पापा। रो दे बेटी। पापा ला। अरे दादा। बस, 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 बेटी, मत रो, मोटू। एक बार आओ, एक बार तो आओ। हाँ। Good, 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 good. हाय कर दो बेटू, ऐसे कर दो, ऐसे। हाँ, गुड, गुड, गुड। और रो दे एक बार, और रो दे तो। तेल है बेटी। और रो दे तो, रो दे बेटा, भाग जा। काय कहा? भारी नौटंकी करे थी। संगवारी हो, देखो रेडी हो चुके हन घर जाए बर। अउ हमर भांजा बेटू ह अभी खेलत हवय। अउ मितान हो गे तैयार, मितानिन अभी तैयार होवत हवय। बाकी हमन हो गे हन, सिर्फ मितानिन बचे हवय तैयार होए बर। तब जोरन उरन जोरा गे हे संगवारी हो। देखो हमर बैग ला दिखात हव आप मन ला, पूरा पैक हो गे हे, मायके के सामान लेके जाबो। ए दे पूरा एक बैग भर गे हवय, ओती बर झोला म भी। अउ ए दे हमर मन के बैग पूरा फुल हो गे हे। जब आए हन त खाली खाली रिहिस हे, अब पूरा भर गे हवय ना जी। आए हन त हमर बैग ह खाली खाली रिहिस, अब पूरा भर के जात हन यहाँ से। अब भाविया भी बहुत खुश हे, अब वहाँ जाके रोही ना भाविया। नहीं जाओ कह दे तो, नहीं जाओ कह दे ना। हैं? पंखा। किसे? अच्छा, संगवारी हो, ब्लॉग में बने रहो। हाँ, हाँ, हाँ। नहीं, नहीं। हमर मितानिन के चलत हे फुल मेकअप, देखो। अब अम्मा भाग गे का? देती आना अम्मा, तोला ज्यादा दिखाए नहीं हो। टार के दे दे। का होही तो? देखबो, अइसे हम तोला सुरता करबो। त सब हाँ, अइसे म, हाँ, हम ही मन सुरता करबो, देखबो, अइसे मन परी त सिंदूरी चालू कर ले, खबर देखत रही। वाले एक जन होत। नवा तो लाए हो दिन महू। मोरो से नवे छे दे रा, चिकमिका वाला दे तोरे। रख ले। कामा डाल, बैग में डालो। दे, बैग में डाल दे जी। वो दू ही डाल दे। दे, पर्स में डाल दे। बैग में खात रहे। ए ले, देमा डाल दे। ए ले, देमा डाल दे। देमा डाल दे, देमा। जैसे करे हो तो नहीं खेला। के बज गए? के बज गए जी? 5 बजे तो हो गए, 5 बज गए। हाँ, नहीं हुआ, 1 घंटा। देख, देख, आथे अम्मा, हमर मन के अम्मा, मिस you. तिहार बर, तिहार बर रहे के जिद करत हे। आओ, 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 आओ। नहीं आवा। अबे भाई। आबो, आबो, है ना? आओ, आओ, तिहार। ये कब पुराना कपड़ा में अच्छा आथे, है ना? बने दिखथे, हाँ। तेकर जोहर भैया, ये वाला मोबाइल ले का कहिथे, महंगा वाला, तेकर बर मस्त आथे। हमन अच्छा हन त अच्छा आथे। चला। संगवारी हो, ब्लॉग में बने रहो, चलो कंटिन्यू। अब निकलबो, फिर जावत ला रात हो जाही। नाश्ता नहीं ले, उन खड़ा हो। फोटो खिंचाओ, चला फोटो खिंचाओ। आओ। अब हमला तो खेते खार कोती नहीं मिले। खेत खार हा पोहे होता आबे ना। हाँ। का है, गर्मी में नहीं मिले, कैसे? तो का कुछ लंबा जाती भी राती कैसे पवाले नानी मेरा हफ्ता दिन नहीं पवाया। हे, कहा थे ले? चलो। चल बेटी, हाँ। चल। जय कर बेटी, जय कर। ए, जय कर होती। उधर, हाँ। अब वो जान नहीं ओखर, ओखर, ओखर बेटू। नाना के? नाना ले जा भाई। चल, हमन नहीं जान भैया। तो रह राजी तो है, भाई के। उधर रहा, हमन दोनों तक जात हैं। हाँ, भाई के। जाओ तुम भाई के। बैठ, बैठ। रही है, हाँ। हाँ, ये है रही। बाय करत हो। बाय बाय, बाय बाय, हम जात हन। जात हन तोला छोड़ के। हाँ, जा, जा, जा। बाय बाय भाभिया। बाय कर दिस जी, देख तो। बाय कर दिस मितानी रो, नहीं आवत हे। ओ दे, ओ दे। ओ दे, बाय करत हे, बाय। बाय बेटा, भाभिया, बाय, नानी में रहिबे। रहिबे ना मैं। हम जात हन, बैठा थन दे। ये दे, बाय भाभिया। तबो नहीं रोवाते। नहीं रोवा, देखा ना। चलो संगवारी, ब्लॉग में बने रहो। अब हमन जात हन जी अपन घर। हाँ। संगवारी हो, हमन घर जात हन। आधा, मतलब आधा निकल चुके हन। देख सकथव, मितान मन आगे हवय, हमन पीछे हवन, जस्ट एकर पीछे म। लेवा संगवारी हो, जाके मिलबो आगे म। हाँ, खा ले। अकेला, अकेला। भाभिया ला देखो कैसे खावत हे। गाड़ी चालू है। सूखा धर के आवे दो जगह। घर पहुंच चुके हैं संगवारी हो। अभी रुके हन खाए बर, थोड़ा दूर बाद हमर घर आ जाही। ले आ। चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहो। संगवारी मन जी, हमन घर पहुंच गए हन, एक आध घंटा हो गए हे हमन पहुंचे हुए। ये अपन बहिनी से बात करत हे, मितान ह टीवी मतलब मोबाइल कोचकत हवय, अउ भाभी ह बैठे हे, मतलब खड़े हे ना बेटी? हाँ, ले ब्लॉग में इतना ही जी। ले ब्लॉग में इतना ही। इतने ही के होगी। अब मिलबो कल नेक्स्ट ब्लॉग वीडियो में। अभी के लिए टाटा, बाय बाय, गुड नाइट, अच्छा सा सोहू जी, बाय बाय।